सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मतदान के प्रतिशत बढ़ावे के प्रयास पर देल जा रहा है जोर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एगो चुनावी सभा में कहलका कि कांग्रेस संविधान बदलल चाहा है। उन्हें बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कार्यकर्ता सभे से कहलन कि कार्यकर्ता पिछलका चुनाव से बेसी अंतर से जीते लेल करथन प्रयास। बिहार में तेजस्वी यादव कहलन कि 2 चरण के चुनाव के बाद एनडीए के नेता सब डिप्रेशन में आ गलन है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 1 मई के अयोध्या में रामलला के दर्शन कर सकहत। अब बिहार में जमीन के ऑनलाइन भू लगान रसीद मानल जाए वैध। उत्तराखंड के जंगल में लगल आग बूते के नाम न ले रहा है, वो धीरे धीरे गांव के तरफ बढ़ रहा है। सेना के जवान आग बुतावे में लगल हत। सलमान के घर फायरिंग करे वालन पर लगावल गेल मकोका। बेगूसराय के NH 55 पर 2 मोटरसाइकिल अपने में टकरा गेल, जकरा से आग लग गेल। आग में 3 आदमी जिंदा जर गेलन, जकरा में साला बहनोई भी है शामिल। इराक कर सका है इजराइल पर परमाणु हमला। इराक के गैस फील्ड पर ड्रोन से हमला कैल गेल, जकरा में 4 आदमी के हो गेल मौत। अमेरिका के वाशिंगटन के एगो क्लब में गोलीबारी होयल, जकरा में कैकन आदमी हो गलन घायल। रूस से भारत आ रहल तेल टैंकर पर हुती विद्रोही कैलन है हमला। रूस और अमेरिका दोनों न्यूक्लियर युद्ध लेल अपन अपन तैयारी कैले हत। नाइजीरिया में 70 गो कार आग के हवाले हो गए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 504 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। गया जी के रबर डैम हो गए है एकदम से जल विहीन, उड़ रहा है धूरी गर्दा। बोध गया में केमिकल छिट के एगो जापानी महिला से 2 लाख एन लुटेरा लूट लेलन। गया जी डीएम एसएसपी कोठी भीर महिला पुलिसकर्मी से कैल गेल छिनतई। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में कल दिल्ली मुंबई के तब राजस्थान लखनऊ के हरा दिलक। उबेर कप में भारतीय महिला टीम कनाडा के 4-1 से हरौलक। बेगूसराय के प्रियांश तीरंदाजी में जीतलन स्वर्ण। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।